जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं हा पहली बोले रहे हूँ वट सावित्री वाले वीडियो लाहूँ करके, और कई महीना हो गए, मतलब 3-4 महीना हो गए, बहुत दिन बाद मतलब वीडियो डालत हूँ मैं हा। तो संगवारी हो, मतलब बीच में मोर बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई रहिस हे वट सावित्री के बाद, तो एकदम से आइडिया नहीं रहिस कि वीडियो डालो नहीं डालो, ऐसे मतलब कुछ वो नहीं कह सकत रहे हूँ, तो नहीं डालत रहे हूँ। ओकर बाद बीच में मैं कहीं कहीं बाहर भी चले गए हूँ, तो फिर टाइम ही नहीं मिलत रहिस हे। फिर अभी थोड़ा सा फ्री हों तो फिर सोचत हों गे हों ते वाले वीडियो मन ला भी डाल देत हों, ये वाले भी डाल देत हों, ऐसे करके। तो मैं ह ज़्यादा कुछ नहीं दिखात हों, बस थोड़ा बहुत ही दिखात हों वीडियो ला, काबर के पूजा पाठ वाले हरे, तो बस थोड़ा सा ही दिखाहूँ। और आगे मैं ह कहाँ गे रहे हूँ ओला दिखाहूँ, ठीक है। तो बने रहू वीडियो में, लास्ट तक जरूर देखू। यहाँ पास हमन ह पूजा पाठ करत हन संगवारी हो, और एकदम विधि विधान तो पता नहीं रहिस हे, काबर कि दिल्ली में कोई बताने वाला नहीं है। तो हमर आसपास जो भी रहत रहिस हे या जो मन करत रहिस हे, ओकर ला ही देख देख के करत हन। तो मोला ए साल 2 साल हो जाही, मतलब वट सावित्री करत, पिछले साल भी करे रहे हों। तो हमला वो बिहार वाले मन बताए रहिस हे, ऐसे ऐसे करना है करके, ओमन वैसे ही करथे। त फिर उखरे ल देख देख के करेन। छत्तीसगढ़ वाले मन तो नहीं रहिस हे ज़्यादा झन, तो ओमन ला भी पता नहीं रहिस हे, नहीं रहे करके। और जे मन ला पता है, वही मन ला पूछ के। तो यहाँ पास मैं कथा पढ़त रहेंव, ओकर बाद हमन ह लगा लेबो फेरा वगैरह, और ऐसे ही करके पूजा खत्म हो जाथे फिर, है ना। यहाँ तो बहुत ज़्यादा भीड़ हो जाथे संगवारी हो, तो सब अपन अपन आ आके मतलब पूजा पाठ करके चले जाथे। और जैसे कम लोग है ना, हमर तरफ का करथे छत्तीसगढ़ में, रुकथे सब झन एक साथ, फेरा वगैरह लेथे, मतलब एक साथ पूजा वगैरह करथे, है ना। और यहाँ वैसे कुछ नहीं है, सब खदर बदर कर देथे, मतलब अपन अपन कर करके चले जाथे, काकरो से कोई ला कोई मतलब नहीं है, ऐसे टाइप के। हमर तो कोई अड़ोसी पड़ोसी वाले मन नहीं रहिस हे, शायद एमन दूर दूर के हरे, मतलब बहुत कम झन ला पहचानथन हमन ह। और जेमन ला पहचानथन उकर मन साथ ही करे हन, और बाकी नहीं पहचानन ओमन ला नहीं बात करन, सब ऐसे ही अपन से करके चले जाथे। तो दूर में रहबे त यही सब है, फिर मज़ा भी नहीं आए। मैं ए साल सोचे रहे हूँ कि गाँव जाके करूँ ऐसे करके, लेकिन वही टाइम में युद्ध वगैरह वाले बात चल गे रहिस, तो हमन ला छुट्टी नहीं मिल पाइस, तो गाँव नहीं जा पाहन। अब वहाँ कर रहतेंव तो और ज़्यादा अच्छा लगे रहतिस, और हो सकथे वो टाइम में अगर करे रहतेंव तो तुरंत वीडियो भी डाल दे रहतेंव। लेकिन वही टाइम जस्ट मोर तबीयत एकदम ज़्यादा ख़राब हो गई रहिस हे कि कुछ कर नहीं पाए वैसे टाइप के। तो जो भी है, देख सकथो आप मन ह वीडियो में। सोचथों रोज रोज डालूँ ऐसे करके, लेकिन पता नहीं, बहुत ज़्यादा आलस आ जाथे, वीडियो एडिट भी करे के मन नहीं होए और भुला भी जाथों मैं ह कि हाँ, वीडियो डालना है ऐसे करके। तो ऐसे होइस हे हमर वट सावित्री व्रत ह। तो आप मन ह पूरा वीडियो देखो, एंजॉय करो। नया हो त सब्सक्राइब करो, अच्छा लगी त वीडियो लाइक करो। बहुत दिन बाद डालत हूँ और बहुत कम वीडियो डालत हूँ, तो व्यूज़ भी बहुत कम आथे, मतलब जितना सब्सक्राइबर है उतना झन तो देखबेच नहीं करे, ऐसा टाइप के। तो ओकरे कारण ध्यान नहीं रहे कि मोला वीडियो डालना है, ऐसे करके बनात हूँ, शॉर्ट्स वगैरह भी डालत हूँ, बनात हूँ, लेकिन मोला डाले के बिल्कुल भी मन नहीं करे, एकदम व्यूज़ वगैरह कुछ भी नहीं आए ऐसे करके। तो अब कोशिश करहूँ डाले के, बहुत सारा वीडियो रखा है पेंडिंग में, लेकिन मोला डाले के मन नहीं होय तो नहीं डालों। तो यहाँ पास हमन ह प्रार्थना वगैरह कर लेथन, फिर पूजा कंप्लीट हो जाही हमर मन के। यहाँ पास मैं शिव मंदिर चले गए हूँ संगवारी हो, वहीं पास में ही है, मतलब मंदिर और वो what वृक्ष वाले जगह लगे हुए हैं, पास में ही है। मैं रथन वहाँ से, मैं यहाँ अभी मतलब हर टाइम वो मंदिर में जात हूँ, तो वो दिन भी गे हन, मस्त पूजा पाठ वगैरह करे हन, वहाँ थोड़ा रील वील भी बना हन, फोटो शूट वगैरह बहुत कुछ करे हन। ओकर बाद मतलब घर आहन, थोड़ा टाइम वहाँ निकाल के ओकर बाद घर आहन। और जस्ट मतलब घर आके आज ही के दिन, मतलब जे दिन वट सावित्री रहिस, वही दिन हमर छुट्टी होइस हे, तो हमन ह अभी छुट्टी में कहीं बाहर भी जाने वाला हन घूमे बर। तो मतलब मैं घर आके अभी पति देव के दे पूजा वगैरह करत हूँ, अभी पति देव छुट्टी में है तो। और फिर कहीं आज ही निकलना है हमन ला बाहर जाए बर भी रात तक के, तो ओला दिखाहूँ मैं, हाँ, ओकर तैयारी करबो तेला। तो संगवारी हो, हो गे रिहिस हे रात के समय और हमन ह फिर निकल गे रहेन, हमन ला जिहाँ जाना रिहिस वहाँ, और रात भर के सफ़र रिहिस हे। तो आप मन ह कमेंट करके बताहू हमन ह कहाँ जात हन तेला। और आगे मैं ह फोटो वगैरह लगा देत हूँ वट सावित्री वाले, मोर मेमोरी में भी रही, मतलब कभी भी ओला देख सकत हूँ। और फिर नहीं तो डिलीट ही हो जाना है मोबाइल से, ऐसे हो जाथे। तो ठीक है, यहीं तक रखत हूँ वीडियो ला। अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू, तब मैं ह अउ नया नया वीडियो डालहूँ, अच्छा लगही मोला भी।